नमस्ते, गुड मॉर्निंग, राधे राधे फ्रेंड्स। त आज हरे करू भात। त मोर छत्तीसगढ़ के जम्मो बहिनी मन ला करू भात के बहुत बहुत शुभकामनाएं, बहुत बहुत बधाई। आज करू भात खा के काली जुआर उपास रही मोर छत्तीसगढ़ के सबो बहिनी मन ह, त मोर तरफ से बहुत बहुत बधाई हो। अउ मोर आज के नया व्लॉग में आप सब्बो झन के मैं स्वागत करत हूँ। कोनी? त आज के नया व्लॉग में मैं आप जम्मो झन के स्वागत करत हूँ। त फ्रेंड्स, महूँ आज तीजा जावत हूँ, आज करू भात के दिन तीजा जावत हूँ। तो ये देखो, फटाफट मैं नहा धो के तैयार हो चुके हूँ। धुला गे हे दे, तो मैं कपड़ा मन ला सुखाए बर आए हूँ अभी। तो आज तो ज़्यादा समय नहीं है, एकदम हड़बड़ी है, काबर कि कुछु काही बनाना तको है मोला लेगे बर। अब का बनाहूँ तिही सोचत हूँ मैं, का बनाहूँ तेला मैं, चलो आप मन ला दिखात हूँ, लेकिन ओकर से पहली मैं कपड़ा लत्ता मन ला सुखा लेत हूँ। तो चलो कपड़ा ला सुखा लेत हूँ, पूरा व्लॉग में बने रहू कि मैं का का बनात हूँ, कहाँ जात हूँ तेला। त अभी बनाने वाला हूँ मैं बरा, काबर कि जब मइके तीजा तिहार में जाथन त कुछ न कुछ लेके जाना पड़थे। त मैं सोचे हूँ खरीदे से अच्छा है कि कुछ बनाया जाए करके। कैसे नहीं जाने हुए? चलो। तो संगवारी हो, ये देखो, फाइनली मैं पहुंच गई हूँ अपन मइके तीजा माने बर। अतना देर में आए हूँ, आज करू भात है, आज करू भात के दिन आए हूँ मैं ह तीजा माने बर। अउ ये दे हरे मोर मम्मी, अब मैं डालत हूँ ओखर में मेहंदी, तेखर बाद में ह रात कन डलवाहूँ मेहंदी। ये देखो, ये देखो डिजाइन कैसे लगत है, कमेंट में बताहू। चोरो बोरो वाला। पापड़ बनाए के बिना ते खराब है। गाड़ी लोग निकाल कर देख, पड़ोस वाली बुआ भी आए हैं। ए दे संगवारी हो, मैं थक गई हूँ, मम्मी के मैं डालत डालत, पड़ोस वाली मोर बुआ है, पुष्पा दीदी कहिथों एला मैं हा। त हर साल आथे, तीजा मनाथन एक जगह, ऐसे की भी। हाँ, ले ते पूरा तो आदमी मोर मम्मी बता देथे कुछ कहीं ऐसने ऐसने बोल दे कि ए दे। त ए दे संगवारी हो, ए मोर बुआ हरे। बुआ, कुछ बोलना चाहबे? ज्योति के संगवारी हो, हाय, राधे राधे। ओ दे राधे राधे कहाथे मोर बुआ आप मन ला, आपो मन के। ज्यादा लाइक करा, सब्सक्राइब करा। ले दीदी, लाइक बोल ना वो। बोले नहीं आए। ओ दे बोले, हाँ, ले लाइक। ज्योति ला ज्यादा से ज्यादा लाइक करो। और शेयर करो। शेयर करो। त देखे संगवारी हो, अब मोर नहीं त कम से कम मोर बुआ के बात ला मान लूहू, लाइक कर दूहू, शेयर कर दूहू और चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दूहू। थोड़ा तेज। तो संगवारी हो, यहाँ दे हमर जम्मो माई पिल्ला मन ह करू भात खाए बर आए हे। ये देखो, आप मन देख सकत हो। ये तो कुछ कहा है हमर संगवारी मन ला। करू भात, हाँ, करू भात के बहुत बहुत बधाई कहा। ये दे, ए पुष्पा मौसी, ए पहंदा वाली, ए नानी लागे, ओ बड़ी माँ ए, ए दीदी ए, का गाँव नाम है वो तो गाँव भूमिया सांकरा के दीदी है। अब ये देख जामगांव के मौसी है। अब ये दे, मतलब देख लो, ये जामगांव के मौसी है। अगर आप मन के घर साइड के कोनो पहचानत हो त। अब ये मोर मोहल्ला वाली नानी है। त आज करू भात खाए बर जम्मो झन मन आए संगवारी हो, तो अउ हमू मन अभी जाबो ये सब के घर, पहली वो मन आए, तहन हम मन जाबो। यही काम रहिथे आज के सबो माई पिला मन के। त जतका मोर बहिनी है छत्तीसगढ़ के, सबो झन ला करू भात के बहुत बहुत बधाई हो, अउ बढ़िया से खा के काली उपास रहू। चल। तो संगवारी हो, फाइनली करू भात खा के पूरा रित गेन। हमू मन काकरो काकरो घर गेन, अउ उहू मन आइस। त ऐसे हमन करू भात मनाए हन, करू भात के त्योहार ला मनाए हन। अब सब झन काली जुआर उपास रही करू भात खा के। तो कैसे दिखत कैमरा? तो संगवारी हो, अभी बज गए हे रात के, कितना बज गए हे? 10:30। अउ करू भात खाए के खत्म होइस हे फाइनली। इतना मतलब ये दिन पेट ह थक जथे खा खा के। हमन भी सब कोई के घर जाके खाथन अउ अगला मन भी आथे खाए बर, तो बहुत थक जथन। अउ अब एकदम थक चुके हन खा खा के, एकदम पेट अब एकदम फूटे के बारी आ गए हे। त ये वीडियो ल इही मेर विराम करत हूँ। अगर आज के वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही तो लाइक कर दू, अपन संगी संगवारी मन संग शेयर कर दू, अउ चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दू। अउ अभी के लिए गुड नाइट, राधे राधे, हैप्पी तीज। नया नया अभी वीडियो आही काली के उपास के दिन के अउ फरहार के दिन के, त देखे बर झन भुलाहू। त अभी के लिए राधे राधे।